गे रहेंव गा। हाँ। टूरी ह पसंदे नइ करिस हे। हाँ। जिहाँ जाबे तिहाँ टूरी मन कहिथे। हाँ। आजकल जानत हस तो, हाँ, सरकारी नौकरी वाले। जानत हँव। है ना? हाँ। जिहाँ टूरी तिहाँ जाबे, हाँ। मोला सरकारी नौकरी चाही, अइसे कहिथे। हाँ। हमन पढ़े ना लिखे, हाँ। त कहाँ के नौकरी पाबो, त कहाँ के डौकी पाबो? हाँ। अच्छा ना, मैं तो लेगा टिकू बाबू बाबा लग लेगा, त मैं तोला तोर सब कुछ कर दिही वो हा। एक बार दारू भर लगही। हाँ। आओ। हाँ, त चली। चल, चली त। आओ, चल। का, बैजराज के घर? हाँ, ये बैजराज के घर ही है। ये बैजराज के घर है। चलो, चलो, चलो। भोले बाबा। भोले बाबा की जय। खुश रहो बेटा। डुग्गू वाले बाबा की ओर से आशीर्वाद है बाबा, तुम लोगों को। खुश रहो बाबा, खुश रहो, बैठ जाओ। गजंतरम, ममंतरम, डब्बा, चर्र, फुस, चर्र, फुस। खुश रहो बेटा। बेटा लोग, मैं आपकी परेशानी को समझ चुका हूँ बेटा। हाँ बाबा। तुम लोग जब भी लड़की देखने जाते हो बेटा, हाँ बाबा। सारी लड़की तुमको निराश देते हैं बेटा। हाँ बाबा। देख रहा हूँ बेटा। हाँ, सही, सही बाबा। जितना भी आजकल के टूरी है बेटा, हाँ बाबा। उमन सब सरकारी डौका खोजथे। हाँ बाबा। चर्र। खुश। बेटा, मोर आशीर्वाद से बेटा, तोला बने डौकी मिलही बेटा। मोर फूके, मोर बाबा के फूके, मोर थूके, मोर बाबा के मूते, सब एक बराबर हे बाबा। हाँ। चर्र, फुस। कुकुर ह टांग के मुतथे, इंसान ह अपन चड्डी घलो टांग के मुतथे। यही ला समझना है बेटा तोला। जा, फूल। चल रे चेला, पेक ला बना तो, मोर चेला मन ला घलो पिया देबे थोड़ा थोड़ा बेटा। गिलास में ठार ठार के दे बेटा। मोर फूके, मोर बाबा के फूके। हाँ बेटा, तोला सरकारी नौकरी वाला नौकरी मिलही बेटा। ये मोर आशीर्वाद हे बेटा। पढ़े न लिखे त मोला कहाँ सरकारी नौकरी मिलही बाबा?